बेरा हे जम्मो छत्तीसगढ़ के खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। नवा सरकार बने के बाद पुलिस महकमा म बड़े बदलाव करे गए हे। 11 जिला के एसपी समेत 17 आईपीएस के तबादला करे गए हे। नीतू कमल रायपुर, त अभिषेक मीणा होही बिलासपुर के नवा अधीक्षक। शपथ ग्रहण के बाद भूपेश कैबिनेट के पहली बैठक म टाटा स्टील ला आवंटित करे गए जमीन ला किसान मन ला वापस करे के फैसला लेहे गइस। पुलिस विभाग म आधा रात म होए सर्जरी के बाद राजधानी रायपुर के कमान नीतू कमल ला दिए गए हे। अइसन पहली बार हे जब रायपुर म महिला एसपी के पदस्थापना करे गए हे। 2008 बैच के आईपीएस नीतू कमल एकर पहली जांजगीर चांपा के कमान संभालत रहिस। भूपेश कैबिनेट के गठन के बाद नौ विधायक मन ला मंत्री बनाए गए हे। मंत्री पद नइ मिले ले कई बड़े नेता मन म आक्रोश, गुस्साए नेता मन ला मनाए के चलत हे काम। अवइया दिन म छत्तीसगढ़ म बाढ़ सकत हे जाड़ा, पारा अउ गिर सकत हे नीचे, मौसम विभाग ह दिस चेतावनी। कोरिया जिला के ग्राम पंचायत देवाडांड के कोचकापारा के निवासी मन आज भी मूलभूत सुविधा के अभाव म जियत हे। बताना चाहत हन, ग्रामीण मन 1998 ले अब तक मूल रूप ले सड़क, बिजली अउ पानी के समस्या के सामना करना पड़त हे। कोरबा के जंगल ले भटक के हाथी अपन लइका संग मंगलवार रात के एसईसीएल मानिकपुर कॉलोनी म घुसर गइस। जंगली हाथी मन ल अपन घर के तीर देख के लोगन मन म दहशत फैल गइस। वन विभाग हाथी मन ल जंगल म खदेड़े के प्रयास म लगे हे। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन ला भाजपा नेता अउ कार्यकर्ता मन सुशासन दिवस के रूप म पूरा प्रदेश भर म मनाइस। पूरा प्रदेश म वाजपेयी जी ला याद करे गइस। अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, कहूँ जाहू झन। देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।